आज मैं हर आप मन बर लेके आए हौं आमा के बहुत ही मजेदार से रेसिपी। अउ आज हमन बनाने वाले हन साउथ इंडियन स्टाइल में आम के चटनी, वो भी बहुत ही स्वादिष्ट संगवारी हो। त एला आप मन एक बार बना के 2 से 3 दिन तक फ्रिज में स्टोर करके रख सकत हो। एहर बिल्कुल भी खराब नहीं होय संगवारी हो। अउ जब मन करिस एला रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सबके साथ काफी स्वादिष्ट लगथे। अउ साथे मा आज के जो आमा के चटनी हे, ओहर एकदम अलग तरीका से बनही, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। त आप मन सिंपल तरीका से आमा के चटनी तो बहुत बनात होहू, पर एक बार आप मन साउथ इंडियन स्टाइल में आमा के चटनी ला बना के देखो संगवारी हो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही एकर रेसिपी हर। अउ साथे मा ये आमा के चटनी हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त एक बार आप मन आमा के चटनी ला एक नया स्वाद के साथ में जरूर बना के देखो संगवारी हो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत पसंद आही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हावो त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आओ आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ये आमा के चटनी ला बनाए बर सबले पहले हमन ला चाहिए होही आमा अउ साथ में प्याज। त इहाँ मैं हर देख सकत हो तीन ठो कच्चा आमा लेहे हौं। त आप मन एमा कोई सा भी आमा के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। एकरे साथ में एमा हमन ला लेना है एक प्याज। अगर आप मन एला ज्यादा मात्रा में बनात हो त आप मन एमा दू ठी प्याज के इस्तेमाल कर सकत हो। त आमा अउ प्याज ला हमन ला इसने साबुत ही लेना है। त अब हमन चलथन एला भूंजे के प्रोसेस म। त इहाँ मैं हर देख सकत हो, ये भूंजे वाला स्टैंड ला रख देहे हौं। अब हमन एमा आमा अउ प्याज ला रख देबो अउ एला बढ़िया से सब कति ले भूंज लेबो संगवारी हो। त आप मन आमा के चटनी तो बहुत खाए होहू, पर ये तरीका ले आप मन आमा के चटनी कभी नहीं खाए होहू संगवारी हो। त आप मन ये चटनी ला जरूर ट्राई करके देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। अउ मोर हमेशा यही प्रयास रथे कि मैं बाहर के चीज ला आप मन ला आसान तरीका से छत्तीसगढ़ी भाखा म बताओं, जेकर ले आप मन बहुत ही आसान तरीका ले बाहर के डिश मन ला भी सीख सकत हो संगवारी हो। त एला हमन ला सब कति ले बढ़िया इसने उलट पलट के भूंजना हे। त भूंजे ले आमा के जो खट्टापन हे, ओहर हल्का से कम हो जाही संगवारी हो, जेकर वजह से एहर अउ भी ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होही। त अगर आप मन ला आमा से रिलेटेड अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा आमा के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। अउ जे भी संगवारी मन आमा के अचार के नया नया रेसिपी बनाना चाहत हो, ओहू मन बर मोर चैनल म बहुत सारा आमा के अचार में नया नया स्वाद में मैं हर रेसिपी बना के बताए हौं, त आप मन ओला जरूर ट्राई करके देखो। त देख सकत हो, आमा अउ प्याज ह बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला सब कति ले एला बढ़िया इसने ही भूंज के तैयार करना हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ जब आमा अउ प्याज ह बढ़िया से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एकर छिलका ला अलग कर देबो। त मोर हमेशा यही प्रयास रथे संगवारी हो कि मैं हर आप मन बर कुछ नवा नवा डिश लेकर आऊं, जेला आप मन बहुत ज्यादा पसंद करथव, ओकर बर दिल से धन्यवाद। अउ आगे आप मन ला अउ कौन से रेसिपी देखना हे, ओहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताया करो, मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त देख सकत हो, आमा अउ प्याज ला इसे बढ़िया से छीले के बाद अब हमन आमा के जत्ता भी गुदा हे, ओला काट के अलग से निकाल लेबो संगवारी हो। त एकर गोही ला हमन ला अलग कर देना हे, खाली एकर जत्ता भी गुदा हे, ओला ही हमन लेबो संगवारी हो। अउ एकरे साथ में प्याज ला भी हमन छोटे-छोटे टुकड़ा में काट लेबो। त ये चटनी में जब आप मन इसे प्याज ला भूंज के डालहू ना, त प्याज ह बढ़िया से मुलायम हो जाथे अउ ओकर स्वाद हर भी एकदम मस्त आथे संगवारी हो चटनी के साथ में। त सबला इसे काटे के बाद अब हमन चलथन चटनी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला जार ले लेना हे। अउ अब हमन एमा आमा अउ प्याज ला डाल लेबो। अगर आप मन सिल म पीसना चाहत हो, त ये सब ला सिल म भी पीस सकत हो संगवारी हो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो ये थोड़े से नारियल। त देख सकत हो, इहाँ मैं हर ये थोड़े से कच्चा नारियल ला बढ़िया बारीक काट ले हव संगवारी हो। त एकर छिलका ला हमन ला निकाल के ही एमा लेना हे। त साउथ इंडियन स्टाइल में आमा के चटनी बनत हे, त नारियल डालना तो बनथे ही संगवारी हो, काबर के साउथ के तरफ के हर खाना में नारियल के इस्तेमाल किए जाथे, जेकर ले खाना वगैरह के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। एकरे साथ में ये थोड़े से धनिया पत्ती, साथ में दू से तीन सूखा लाल मिर्च, एकर जगह आप मन हरी मिर्च के भी इस्तेमाल कर सकत हो, पर लाल मिर्च ले एमा काफी अच्छा स्वाद आथे। एकरे साथ में डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। साथ ही में ये थोड़े से पानी डाल के एला बढ़िया से फाइन पीस के तैयार कर लेबो। त देख सकत हो संगवारी हो, हमर आमा के चटनी हर बढ़िया से पिसा चुके हे। हमन ला बिल्कुल अइसने ही एला पीस के तैयार करना हे। त अब हमन चलथन एला तड़का लगाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई में थोड़े से तेल डाल के ओला बढ़िया से गरम कर लेना हे। अउ अब हमन एमा डाल देबो थोड़े से सरसों के दाना अउ एला बढ़िया से फूटे देबो। एकरे साथ में थोड़े से कड़ी पत्ता डाल के एमन ला हल्का से भुंजाए देबो। अउ अब हमन एमा जो आमा के चटनी पीस के रखे रहेन, ओला एमा डाल देबो अउ एला कुछ सेकंड बर इही मा पके देबो संगवारी हो। त देख सकत हव, हमर तड़का वाला आमा के चटनी हर कत्ता बढ़िया से बन के तैयार हो हे। एला देख के तो मोर मुंह म अभी ले पानी आथे संगवारी हो। त एक बार ये रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो। अभी कच्चा आमा के सीजन हे, त बाजार ले आप मन कच्चा आमा लाहू अउ झटपट ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। त ये लो, हमर गरमा गरम साउथ इंडियन स्टाइल में फ्राई वाला आमा के चटनी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन फ्रिज म 2 से 3 दिन तक आराम से स्टोर करके खा सकत हव। अउ जब आप मन एमा चावल, बासी, ककरो भी साथ में एला खाहू ना, त एकर ले आप मन के खाना के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही संगवारी हो। अउ ये चटनी ला आप मन कत्तो भी खाहू, आप मन के मन ही नइ भरही। एहर एत्ते ज्यादा स्वादिष्ट लगथे। त जब भी आप मन के घर कोई पहुना वगैरह आथे, त ओला अगर आप मन आमा के ये तरीका ले चटनी बना के दे देहू ना, त खवैया मन तो खुश हो जाही संगवारी हो, अउ आप मन के तारीफ करत तो रुक ही नइ पाही। त आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।